जरी एक दीकरी ने वधाई देर मेला परणावे ने, जरी एक हीख जरूर देणी तो सब जणा सुखी वेयो। हाँ। बा हीख है, दीकरा आज ती थारो घर वो। ने माँ बाप थारे बे बुरे मुंह आज। जण वास्ते जेरी सेवा मोरे करे री है, जेरी जेरी दीकरा बठे घरे बणे घरे करजे। अण दाई ती दीकरी जाए जे बेई केन मेले, वण दाई ती दीकरी जाए जे बेई केन मेले, तो अणे डोकरो रे हालत थोड़ी ठीक भी वेला। हाँ, बाजी आपरे कोनी छे, ऑफिस वगैरह करे नी, ऑफिस पगो में कुआड़ियो ठोका। सही कियो, सही। वो अपने मारे दीकरी मुंह मेले रियो, हावरे जे केन मेलो का बेटा फोड़ा पाड़ दे। तो मारे घरे बुआली आवी वा का करी? क्या धूप करी घूम फोड़ा पाड़नी छे। तो आपे हजमान भाई आपस में जो एक बीजा घरे परणावे दीकरी मेले रिया, वेवाई बणिया, आपे गनात बणिया, तो अपणा केणो के हमें दीकरा थारे पे माँ बाप। अबार मौजूदा स्थिति में माता बहनों ने एक निवेदन वरे करे रियो, दीकरी ने जरी हावरे मेलो जी, वणने हावरा में वणने जमवा दियो। आप हारी जणी जमवा नी देती हमें, मतलब आदत थोड़ी खराब पड़ी री, थोड़ी नाराज वेजियो मत हो, बात हंसे हंसे कह रियो जो। अजे तो दीकरी हावरे गई ने फोन माथे पूछणो मोड़ी, कोई दीकरा किकणे? वो अटाती गड़बड़ चालू बेरो। ये वाह बती उतारनो चालू करे। भाई, वो अपने घरे तो मोई यूं ने अटा तो यूं करनो पड़े रियो है। आ गड़बड़ अटाती चालू बेरी है। आप सब जणा घरे अपने पशु राखियो रही, गाय राखियो रही, होजरा दी ऊनु, मतलब दूध ऊनु करे दी आवड़ा। वणमा 10 मिनट पूरी पाछो दी ने हलकावा के, जमियो के नी जमियो, 10 मिनट पूरी पाछो जमियो के नी जमियो, 10 मिनट पूरी पाछो जमियो के नी जमियो। वो दी जमतो नी, जीकण नो जीकण दीकरी रे, वो दी हलावा री कोशिश मत करो। हाँ। बस के वो जमतो नी बेटा दी। सही बात है। अण प्रकार से ये वास्तव में समाज री घणी मोटी बरणी सामान्य बात है, लेकिन अण प्रकार री व्यवस्था करो, जण वास्ते बात दिक्कत नी आवे। एक कटे कटे स्थिति बणे री है, मोर दीकरी कोम नी करे, तो कोम कुण करी? कोम आई। कोम कुण करी? ना दीकरी how करे नी बापड़ी रे तो। How बाटी करी। हाल तो हारी how हदरी, पेला how बदमाश थी, वो मने रियो। वास्तव में how दगी थी, वो शब्द ज खोटो है how.